नइखे बाबा राउर शक्ति में, कमी कम रह गइल भगती में। हे बाबा शक नइखे बाबा राउर शक्ति में, कमी कम रह गइल भगती में। सोचल सपना में लागल गारदा, सोचल सपना में लागल गारदा। 14 बरिस पूजा कैनी भूखली सोमरियो, तब काहे देनी बकलोल मारदा। पूरल नहीं बाबा हो हमार सरधा। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। डीजे उमेश सुखीपुर बाजार। बड़ी सेवा कैया कैनी, बेल के पतैया चढ़ैनी, तब काहे भोले बाबा मन जोग सैया न पैनी। हे बाबा बड़ी सेवा कैया कैनी, बेल के पतैया चढ़ैनी, तब काहे भोले बाबा मन जोग सैया न पैनी। फाके लजा के रोज तुलसी जारदा। 14 बरिस पूजा कैनी भूखली सोमरियो, तब काहे देनी बकलोल मारदा। पूरल नहीं बाबा हो हमार सरधा। धोवत चरण बानी, दुखी बाड़ा हम बानी, आनंद यो शोक नहीं तई को पसंद बानी। हे बाबा दया करी। धोवत चरण बानी, दुखी बाड़ा हम बानी, साहिल सदा मनाही तई को पसंद बानी। बानी और भंगिया नहीं बुझी दादा। 14 बरिस पूजा कैनी भूखली सोमरियो, तब काहे देनी बकलोल मारदा। पूरल नहीं बाबा हो हमार सरधा। शक नइखे बाबा राउर शक्ति में, कमी कम रह गइल भगती में। सोचल सपना में लागल गारदा, सोचल सपना में लागल गारदा। 14 बरिस पूजा कैनी भूखली सोमरियो, तब काहे देनी बकलोल मारदा। पूरल नहीं बाबा हो हमार सरधा। अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। अगर आप भी चाहते हैं SK म्यूजिक की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें।